डोरी सांस के बंधे बम भोला रे। जी हाँ, आप ये गाना ल बहुत सुने हो, काबर कि जब पहली बार छत्तीसगढ़ में शिव महापुराण के जेन कथा के आयोजन होइस हे, प्रदीप मिश्रा जी आए रहिस हे, तब ओकर स्वागत में एक भव्य स्वागत रैली रहिस हे, और ओकर एक ठक वीडियो बहुत तेजी से वायरल रहिस हे, जेमे एक गाना। जी हाँ, आप देखत हो जोहार सगा, मैं हूँ उपेंद्र कुमार साहू, और हमन अभी खड़े हन मकेश्वर वार्ड में, धमतरी के एक हृदय स्थल घड़ी चौक से मस्त कुछ ही मीटर के दूरी में है ये मकेश्वर महादेव मंदिर, जेकर बगल में ठक तरिया है, जेला मकई तालाब कथे, और मकई तालाब में ठक गार्डन है, और गार्डन की खूबसूरती आप देख के ही अंदाजा लगा सकते हो जब यहाँ आहू तो का है खास। काबर कि एक पार्किंग सेंटर भी है, काबर कि बगल में घड़ी चौक है, ज्यादा नहीं, मुश्किल से 10 मीटर की दूरी में घड़ी चौक है। शहर के हृदय स्थल होए के साथ यहाँ एक प्राचीन मंदिर स्थित है, और एला मकेश्वर महादेव मंदिर कहे जाथे, और ओकर कारण ही संभवतः ये क्षेत्र के जेन वार्ड के नाम है मकेश्वर वार्ड रखे गए है, मकेश्वर पारा कहे जाथे। और पारा कहे के भी पीछे है काबर मकेश्वर महादेव यहाँ विराजमान है। पौराणिक मान्यता के अनुसार जाएन तो मंदिर के बारे में कोई परफेक्ट जानकारी हमला नहीं मिल पाए, काबर कि जेन मंदिर हवे, मंदिर के बारे में बताया जाथे कि मंदिर पुराना मंदिर है, और पुराना मंदिर होए के साथ एकर निर्माण कब होइस ओकर बारे में क्लियर नहीं है, लेकिन जो अभी बोर्ड में लिखा है कांसी संख्या, मतलब जो 2664 या 65 के जो आसपास के समय लिखा है, और प्राचीन मकेश्वर महादेव मंदिर प्रवेश द्वार में लिखा है। और लिखाए के पीछे कारण ये है, जो मंदिर के बनावट है बहुत पुराना है, और पुराना होए के कारण एकर जो शैली है बहुत ही शानदार है। ओकर पूरा निर्माण चूना पत्थर से होए, चूना के जेन ओ समय गारा रहे, ओमे से होए। आप दीवार देख सकते हो, दीवार के शैली है, लेकिन अंदर के लुक थोड़ा बदल गए, काबर कि जमाना परिवर्तन होथे और अंदर अपडेट हो गया। आप ये नीचे देख सकते हो, फ्लोर होए, काबर कि एला दानदाता मन के सहयोग से एला जीर्णोद्धार करे गए। पहले एकर स्थिति अलग रहिस हे। बताया जाथे कि ये मंदिर ला पहली बंद रहिस हे और अपन आप में कई मायनों में खास है। और ये 200 किलो के घंटा है, जेला बजाए के बाद एक अलग ही आवाज निकलथे। तो कई मायनों में खास मंदिर है और पुराना मंदिर होए के साथ ऊपर के बनावट ला भी देख सकते हो आप मन कि बनावट बहुत ही शानदार है। अगर आप ला समय मिले धमतरी आते तो बिल्कुल मकेश्वर महादेव मंदिर पहुंचो, दर्शन करो, काबर कि जिला के साथ शहर के एक प्राचीन मंदिर है। और ये 200 किलो के घंटा में बाकायदा लिखाया भी है, श्री, कैमरामैन से कहूँ दिखाए ला, श्री मकेश्वर महादेव, लल्ला विश्व प्रकाश ठाकुर प्रसाद शर्मा, काशी संवत 2665 के आसपास इसे में लिखा है। और ये घंटा लगभग 200 किलो वजन के है। और वजन होए के साथ एक घंटा के विशेष सात प्रकार के धातु से बनाए गए। और सात प्रकार धातु बनाए के कारण एकर जो ध्वनि है बहुत ही अलग प्रकार के होथे। आप वीडियो में देख सकते हो, ओम करके एक उच्चारण होथे, जब एला आप जोर से खींच के बजाते हो इसे, तो एक ओम के ध्वनि निकलथे और वो ध्वनि कहीं ना कहीं मन ला एक सराबोर करथे। वो पुराना मंदिर है और पुराना मंदिर होए के साथ ये प्राचीन मूर्ति, अब मूर्ति का आकार देख सकते हो, एकदम छोटे से मूर्ति शंकर भगवान के। और कहीं ना कहीं अगर आप भोले के भक्त हो, काबर कि सावन के महीना गुजर चुके हैं, लेकिन आज भी लोगन मन में मंदिर पहुंचे के समय मिलथे तो आप बिल्कुल पहुंचो। और अंदर में भी एक मंदिर हवे, दो ठो मंदिर, एकर बारे में कहा जाथे कि स्वयंभू है और स्वयं से प्रकट होए। एकर विस्तृत जानकारी तो हमन ला मिल नहीं पाए है, काबर कि जब तक एमे शोध एक रिपोर्ट जारी नहीं हो तब तक बता नहीं सकन। और लोगन मन के बीच में चर्चा रथे कि सबसे प्राचीन मंदिर और प्राचीन मंदिर होए के साथ भगवान शंकर विराजमान है। और एकर स्थापना कब होइस हे, कैसे होइस हे, मंदिर कब बने है और कौन बना है, एकर बारे में अभी तक विस्तृत जानकारी नहीं मिल पाए है। काबर कि मंदिर प्राचीन और प्राचीन होए के साथ लोक मान्यता हो, लोक मान्यता के साथ इस क्षेत्र के बड़े जुड़ाव जुड़े है। और ऐसने विभिन्न मंदिर के आप ला दर्शन कराबो, बने रहो जोहार।